गुरुजी, चलते चलते थक गए, थोड़ा विश्राम कर लो। थक गए? हाँ गुरुजी। बैठ जाओ, थोड़ी देर इस पीपल नीचे विश्राम कर लो। हाँ। जय शंकर की। ओम नमः शिवाय। गुरुजी, भूख लाग रही है। भूख लाग रही है? चलो फिर, या नगरी आगी, भिक्षा मांग ल्यो। ठीक कहो गुरुजी, किसी ने मांय तै भोजन बणा लिया होगा, अपणा घाल देगी, पेट की भूख मिट जाएगी। ठीक कहो भक्तो, चलो। अर उरै एक माई का कष्ट भी दूर करना है। माई का कष्ट? हाँ, माई का कष्ट। गुरुजी, किसा कष्ट है? चलो, अपणा आप देख लियो। चलो गुरुजी। अलख निरंजन। भिक्षा घाल माई। अलख निरंजन। अलख निरंजन। लागै पापा आ रहे हैं, पहले इन्हें भिक्षा दे दूं। प्रणाम गुरुजी। प्रणाम। ल्यो, दाने घलवा ल्यो। बेटी, भगतां नै भूख लगी है, कुछ भोजन मिल जाए तो। गुरुजी, अभी तक भोजन तैयार कोनी होया, इसके खातर तो मैं माफी चाहूँ सूं, पर दाने हैं, खाली नहीं जाया करते। चलो, कोई बात नहीं बेटी, सदा खुश रहो। जय शंकर की। ओम नमः शिवाय। अलख निरंजन। भिक्षा घाल माई। आई बाबा। ल्यो बाबा, भिक्षा घला ल्यो। माई, भिक्षा तो घालै है, फिर इतने उदास मन तै? नाथ कदे भी उदास मन तै भिक्षा नहीं लिया करते। ना बाबा, मैं थमनै देख के उदास ना हो रही। मेरे घर में तो सारे सब क्यां की मौज सै, बस किमे बात याद आ गई थी। बात याद आ गई थी? गुरुजी, मन्नै नू लागै माई का किमे घणा ए बड़ा दुख है। ठीक कह है भगत। माई, इस उदासी का कारण बता। बाबा, के कारण बताऊं? मेरी समस्या का तो कोई इलाज ए कोनी। ना माई की बेटी, इस दुनिया में कोई ऐसी समस्या कोनी जिसका समाधान ना हो, अर तेरी भी समस्या का समाधान है। बता तो सही। बाबा, के बताऊं, हूँ तो मेरे घर में सब चीजां के ठाठ बाट सै, क्यां चीज की कोई कमी कोन्या। बस मेरे घर में तो एक संतान की कमी सै, अर वा कोई नहीं पूरी कर सकता। हर दुनिया मन्नै ताने मारै, लुगाई मन्नै बांझ कहवै है बाबा, मेरे पै बर्दाश्त ना होती। गुरुजी, इस माई का दुख दूर कर द्यो। माई, जे या मनोकामना तेरी मैं पूरी कर द्यूं तो? बाबा, क्यों मेरे जख्मां नै हरे करण लाग रहे हो? मेरे जीवन में संतान प्राप्ति का सुख ना हो, आज लगे ना होया तो ईब के होवैगा? कै सालां तै बांझ कुहांदी आण लाग रही हूँ बाबा। यो बांझ का दुख तो बाबा मेरे माथे में लिख्या गया, यो तो मेरी किस्मत में है अर मन्नै भुगतणा पड़ेगा। माई, आप रो ना। गुरुजी, कुछ तो समाधान करो। बाबा, जे मेरे भी घर में एक नन्हा टाबर खेलण लाग जा, तो मन्नै कोई दुख कोनी, मेरी भी वंश बेल चाल पड़ेगी। मन्नै भी दुनिया बांझ के ताने ना देवेगी बाबा, मैं भी सिर ठा के चाल सकूंगी। अर ईब बाबा, किसे का पीलिया आ जा, किसे का गीतां में जाणा हो, दुनिया दूर तै नू कह दे, हे, अपणे बेटे का मुंह ढक लियो, बांझ चाली आवै है। बाबा, बोल सुणे ना जांते, काळजा बीचों बीच पाड़ दे हैं। माई की बेटी, नाथ तो भगवान का रूप होया करै, अर नाथ तेरे चौखट पै आए हैं, नू खाली हाथ कोन जावै। लेकिन आज ये नाथ तेरे घर तै किमे लेके नहीं, तन्नै किमे दे के जावेंगे। साचे बाबा? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ले माई की बेटी, या भभूत खीर में मिला के खा लिए, अर तेरे साक्षात उस शिव शंकर का रूप पैदा होगा। तेरे घर में भी किलकारी गूंजेगी अर तू भी संतान प्राप्ति का सुख प्राप्त करेगी। ये नाथ का वचन है। बाबा, जे या बात साची होगी ना, तो मैं सारे नाथां नै बुला के नै अर सुथरी ढाळ मेरे घरां 56 भोग खुआऊंगी। माई की बेटी, तू या ले, अर ये नाथ 12 साल बाद फिर तेरी चौखट पै आवेंगे। ठीक सै भिक्षा बाबा। तेरे उसी संतान के हाथां तै लेके जावेंगे। ठीक सै नाथ जी। ठीक है माई की बेटी, अलख, खुश रहो। जय शंकर की। जय शंकर की। अलख निरंजन। बाबा मन्नै वरदान दे के गया है अर वचन भी दे के गया है। इब तो मेरे घर में भी टाबर होगा, मन्नै भी कोई माँ कहणिया होगा। देख, इतने सालां तै लुगाई आपके टाबरां नै मेरे धोरै लुको के काढ्या करती। अर इब मेरे भी घर में एक छोटा सा नन्ना मुन्ना आवेगा अर वो मन्नै माँ कहेगा, अर मैं उसके बेटा बेटा कह के नै अर कुकर लाड करूंगी। ये देख, मेरा भी टाबर होगा अर लुगाई गीत गावेंगी। जच्चा की चटोरी जीभ जलेबी भावै सै। अर देख, पीलिया भी आवेगा, हैं, अर फिर मैं पाणी ल्याऊंगी, हैं। सरस्वती। हाँ बेबे, आ जा। के बात, कुकर राजी हो रही है और आपे बोलण लाग रही? ए, बोलण के लाग रही? अर मैं तो तन्नै भी नू कहूँ हूँ, अपणे गीत गात याद कर ले। तन्नै भी तो जच्चा जाच्चा गाणी पड़ेगी, छठी गाणी पड़ेगी। अच्छा, पर नू तो बता, किसके छोरा होण आळा है? ये किसके के? मेरा होवेगा, अर तन्नै ताई कहवेगा, मन्नै माँ कहवेगा। देख, मालिकी मेरी भी सुणेगा। पागल सी, तू भी दिन में सपने देखण लाग गई के? भूल गई, बांझ सै तू। ए ना, इब ना रहूं मैं बांझ। भतेरे दिन दुनिया नै ताने दे लिए मेरे तै बांझ के। अर इब देखिए, मेरा भी टाबर होगा, मैं भी माँ बणूंगी। इसा के मिल गया तन्नै, जो इतना शौक चढ़ गया तन्नै माँ का? ए, तन्नै ना बेरा, एक बहुत पोचेड़ा नाथ आया था म्हारे घर, हाँ। अर वो मन्नै, देख, या भभूति दे के गया है। अर नू बोल्या, तड़के नहा धो के नै, अर खीर में मिला के नै अर खा लिए, अर तेरा नौवें महीने बेटा होगा। नाथ, वे तीन बाबे थे के? हाँ, तीन थे बेबे वे। हे बावली, के बात, तेरै नू भी कोनी बेरा, आजकल कितने ढोंग चलण लाग रहे हैं, और वे बाबे ढोंगी थे, कड़े ना पहुंचे हुए थे वे। किसी बात करै सै? अर वो नाथ तो नू कह के गया है, तेरे घर में खुद साक्षात शंकर भगवान का अवतार पैदा होगा। हाँ, इब शंकर भगवान नै यो ही घर मिलेगा और तेरे जिसी बांझ मिलेगी। जे तन्नै बाळक का सुख चाहिए होंदा ना, तो कद का मिल चुका होता। तेरी किस्मत में कोनी ये। हाँ ही, जै किसे के घर में दीवा जळदा हो ना, तो बेबे, उन्नै नू कह्या कर, माड़ा सा घी और गेर द्यां, जळता रहवैगा, पर थारे बरगी साथण हो ना, तो बेबे पहला ही फूक मार के बुझा दे। मेरी बात सुन सरस्वती, मैं तेरा बुरा कोन चाहूं, पर तू खुद देख, आज तू कितनी राजी हो रही है। तन्नै मेरे ती बताया, ठीक सै, मैं तेरी साथण सूं। तू जब पड़ोस में किसी और नै बता देगी, तो नू सोच, तेरा कितना मजाक उड़ेगा। और इन पुड़िया तै, इन तै बालक होया करे के? बेरा नी कड़े जीण लाग रही है। हे ना, मन्ने उस नाथ पे पूरा भरोसा है। अर वो नू कह के गया है, मैं 12 साल पाछे आऊंगा अर तेरे संतान के हाथ तै भिक्षा ल्यूंगा। अर जै वो ढोंगी होंदा तो वो नू क्यों कहवे अक मैं 12 साल पाछे आऊंगा, फेर तो वो आड़े तीसरे दिन धक्का खांदा पावे। बस, तै आड़े तो मार खागी, तन्ने बात नी पकड़ी। 12 साल बाद बालक तेरा होगा 9वें महीने में, वो आओगा 12 साल में। जब वो असली होंदा ना, तो जिस दिन बालक होना होंदा, उसी दिन आ जांदा। 12 साल किसका इंतजार करेगा वो? ए ना, वो बहुत पोचेड़ा बाबा है, ज्यां तै कह के गया है कि मैं 12 साल पाछे आऊंगा। अर मन्ने तो उस बाबा की बातां पे जमा यकीन हो रहा है, अर मेरे जरूर तै जरूर टाबर होगा। देख, तेरी साथन सूं जब समझाण लाग रही हूँ, इन चक्करां में ना पड़े। ये सारे ढोंगी बाबा इसे होया करे, दो पीसे रुपये कमाण के चक्कर में और लाग जे हैं, इन तै बालक कोनी होया करे। और देख, तू तो उनने जाणदी भी ना, बेरा नी कौन चोर लुटेरे होवेंगे। अर जे ये भभूत खा के तू बेहोश होगी, फिर के बनेगी? वे तो चोर चपटे आके उरे चोरी करके चले जांगे। और चल, बेहोश ने जे खा के तै मरगी, अड़े बेटे के सपने देखे जाइए। ए नी, जै इसा ए चोर लुटेरा होवे ना, तो नू सोचैं जो देवे है, एक बार वो ही ले ल्यूं। मेरे हाथ तै तो उसने दाने भी ना घलाए, नू बोल्या, तेरे बेटे के हाथ तै ही ल्यूंगा। अर वे भी मैं उल्टे ले आई। मन्ने तो पूरा यकीन सै, वो बहुत पोचेड़ा नाथ था। तू तो हो री सै पागल, और मेरा काम था तन्ने समझाण का। जे तेरे समझ में आ जाएगी तो अच्छी बात है, नहीं तो कोई बात नहीं। और बाकी हाँ, मन्ने लागे है समझ तो तेरे आ जाएगी जब उरे मरी पाओगी। और एक मुट्ठी दाने तै उनका के होवेगा, वो तो किमे लंबा ही हाथ मारेंगे। संभाल लिए अपनी टूंब। ना, दुनिया का नू कह्या करे, किसे का घर सुथरा बसदा हो ने, सुहाण ना रह्या करे। अर मन्ने पक्का बेरा सै, या तो म्हारे कुणबे पे शुरू दिन तै जळदी आई है, इब इसका क्यों सुहाण रहेगी? अक मेरे घर की भी वंश बेल चालै है। पर या भी बात साची सै, जै या इतनी कहवै है, तो के बेरा साचे चोर लुटेरे हों, अर जै मैं या भभूति खा के मर गई, फेर के होगा? मन्ने लागे है, मन्ने या भभूति फेंक देणी चाहिए। ना, मैं कोन्या खाऊं। हो सके है वा ठीक ही कहंदी हो। मैं डंगा गेड़न जाऊंगी ने, जिद इसने कुरड़ी पे गेड़ आऊंगी। ले, आड़े सीक गेड़ द्यूं इसने, अर दाब कै ने ऊपर तै यो डंगा गेड़ द्यूंगी। नू है, नू तो छोड़ेड़ी ठीक कोनी। मन करे कोई जी जिनावर खाए जे, खामखाई वो मर जे, उसका भी सताप होवेगा। अने गेड़ द्यूं, अक ना गेड़ूं। ना सरस्वती, के बेरा उसकी कहेड़ी बात सच्ची हो जा, मैं बेहोश हो जूं और वे मेरा घर लूट ले ज्या। इसमें तो दबण में फायदा सै। ले, ये भी ऊपर तै हड़ंगा गेड़ द्यूंगी। ए लक्ष्मी। हाँ सरस्वती। हाँ, ए, नू कह है, ताऊ धुप्पा के छोरा हो रहा है, अर पाणी भरावे है, गई कोन तू? और क्यों, तैयार हो रही हूँ, बस लाकड़ी घर पर रख के और फिर जाऊंगी। अच्छा, चल फिर चल लांगे, लाकड़ी तो मैं धरवा दूंगी। तो तू क्यों राजी हो रही है? के बात है, बगड़ में छोरा होया है, हैं? और देख, 5 साल हो गए थे ब्याह ने, मालिक ने सुथरी सुन ली, गीता में तो चल लांगे। हाँ, गीता में चल लांगे। और एक बात कहूँ, मैं चली जाऊंगी, तू रहने दे। हाय, रहण दे क्या तै? चल लांगे दोनों बेबे। हाँ, हाँ, मैं इब जाके आई थी। फिर के हो गया, जाके आई थी तो? उड़ै लुगाइयां बात मारे थी कि वा सरस्वती तो इब तक बांझ सै, उसके इब तक बालक नहीं होया। कम से कम छोरा नहीं, कम छोरी कर लेती। हाँ। पर देख, मन्ने बेरा सै, तेरे हाथ में थोड़ी है, पर फेर भी तू ना जावे, लोग हंसेंगे, बातें बनावेंगे। सही कहवे बेबे, जिदे कह्या करे, मालिक एक एक के बिसर तो किसे ने भी ना राखिए। अर म्हारे तो घर में अंधेरा हो रहा है, क्यों टाबर भी ना, घर में चाहे धन दौलत पीसा चाहे कुछ भी हो, लेकिन एक औलाद का सुख तो न्यारा ही होवे है। अर जै औलाद ना हो ने, वो कोई बात मार दे है, और वो एक काम मेरे गेल हो रहा है बेबे। जद ही कहूँ तो रहन दे, और देख मन्ने भी सही लागे सै यो, शुभ काम में ना किसी बांझ की, विधवा की परछाई नहीं पड़या करती। हाय, यो के किसे के हाथ में हो है? मालिक के बेरा किसने किस ढब राख दे, अर किसने किस कुकर राख दे। पर बेबे, नू किसे का मजाक नहीं बनाना चाहिए। नू कह्या कर, मालिक के घर देर है, अंधेर कोनी। भूखा ठावे सबने है, पर सुहांता किसे ने कोनी। चाहे यो वारी, चाहे यो सवेरी, पर बेबे सुणे सबकी है। तो मैं कद मना करूँ हूँ? और मजाक मैं थोड़ी उड़ाऊँ हूँ, मेरे बरगे चाल फिर, मन्ने के लेना है। पर फिर वही है, लोगां की बात सुनेगी, लुगाइयां के मुंह बंद कर कौन सका, फिर तू रोवेगी, तेरा जी माड़ा होगा, के फायदा है? ना, ठीक सै बेबे, कोई बात नहीं, तू जा आइए, मैं तो घरां ही जाऊँ सूं। और चली जा तू घरां। सही कह्या करे, बखत घड़ी इसी चीज होया करे। वो तो मालिक ने मेरे क्यां की कमी ना दी, सारी चीजां के ठाठ। इसका घमंड कोन्या, आज तक एक भी बालक कोनी होया, फिर भी मुंह उठाओगी, लोगां की खुशियां पे अपनी परछाई गेर देगी। सारी चीजां के ठाठ दिए, घर में क्यां चीज की कमी कोनी। हर एक यो बांझ शब्द हर एक कड़े है ना, आंख्यां में आंसू ल्या दे है। मेरे तो नू ना समझ आंता, लुगाइयां की मालिक बखत पे सुन ले है, जिदे वो किसे पे बात मार दे हैं। पर भगवान, तू तो देखे है ना, जिसी तन्ने मेरे गेल कर राखी है ना, इसी किसे बैरी दुश्मन गेल भी ना करिए। अर तेरे ढूंढ में के क्यां का टोटा है, जे एक जुआक मेरे भी झोली में घाल देगा, तो तेरे के टोटा आवेगा, के टोटा होगा तेरे। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। गुरुजी, आज पूरे 12 साल हो गए। गुरुजी, आज के ही दिन आप उस माई ने पुत्र प्राप्ति का वरदान देकर आए थे। मन्ने याद है। गुरुजी, आपको याद है, फिर देर किस बात की? आप चलो ना। देर उस शिव शंकर के आदेश की है। आप तो गुरुजी नू कहो थे, वो साक्षात शिव का अवतार है। हाँ, वो शिव का ही अवतार है। गुरुजी, आज उसके दर्शन कर लेंगे, आप जल्दी चलो। गुरुजी चलो, मैं भी उस शिव अवतारी के दर्शन करना चाहूँ। चलो फिर, आदेश हो गया है उस शिव अवतारी के दर्शन करने का। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अलख जगाणे चिमटा बाज रहा। ओ चले नाथ मछंदर, अलख जगाणे चिमटा बाज रहा। अलख निरंजन। अलख निरंजन। ल्यो बाबा, भिक्षा घला ल्यो। माई, भिक्षा तेरे हाथ तै कोनी ल्यूं। आज भिक्षा उस पुत्र के हाथ से लूंगा जिसका मैं तन्ने वरदान देके गया था। यो तो वोए बाबा है जो मन्ने वो भूत दे के गया था। बाबा, कौन से टाबर की बात करे है? मेरे तो बालक होए कोन्या। माई, के कहण लाग रही है? ऐसा कोनी हो सकै। गुरु मछंदर नाथ का दिया होड़ा वरदान अर खाली चल्या जा, कदे नहीं हो सकदा माई। ना बाबा, भभूति तो मन्नै खा ली थी, पर मेरे तो टाबर होए कोन्या। अर या बात तो सही है। माई, झूठ ना बोलै, मेरे गुरु जी का वरदान कदे खाली कोन जा। माई, साची साची बता, तन्नै उस भभूति का के करया है? ठीक कहो हो बाबा थम। अर बाबा, जो भभूति थम मन्नै दे के गए थे नै, वा तो मन्नै पड़ोसण की बकाइयां में आके नै अर मन्नै गोबर में फेंक दी। गोबर में फेंक दी? हाँ। माई, के कहवै है तू? तन्नै बेरा भी है के कहण लाग रही है? बाबा, मैं तो न्यू सोची कि बेरा नी कौण किसे थे, अर बाबा वा मन्नै बकागी, अक इसे इसे मोडिये तै न्यू आवै है, अर बाबा मैं फेंक आई वा। माई, अनर्थ कर दिया तन्नै, घोर अनर्थ कर दिया तन्नै। तन्नै बेरा भी है, साक्षात शिव अवतारी का वरदान मैं तन्नै देके गया था, अर तू उसनै न्यू बाहर गोबर में फेंक आई। बाबा, गलती हो गई बाबा। वो शिव शंकर का दिया होड़ा अंश तन्नै न्यू बाहर फेंक दिया। ना माई, बहुत बड़ा पाप हो गया ये तो। माई, तन्नै इसा क्यों करया? और उसनै क्यों सीख मानी? बाबा, गलती होगी मेरे पे। के तन्नै गुरु जी पे जमा भी विश्वास कोन था? नाथ की वाणी कदे खाली नहीं जाया करदी, अर तन्नै इतना भी विश्वास नहीं था। हो गया के? देख, मैं तन्नै कहूं थी ना, अक वो बाबा मन्नै कह के गया था, मैं पूरे 12 साल पाछा आऊंगा। देख, यो वो नाथ है। हाँ, ढोंग रचान फिर आगे। के बात, आज फेर इस बांझ नै झूठा दिलासा देण आगे? चुप कर जा माई। अर तमनै न्यूए लागे है अक मेरा दिया होड़ा वरदान झूठा था, तो चालो उस जगह पे जड़ै तमनै वा भभूति फेंकी थी। आज तमनै बेरा पाट जाएगा कि मेरा दिया होड़ा वरदान साचा था अक झूठा। वो बालक उड़ै 12 साल तै दब रहा होगा। बाबा, पर उस टाइम तो ओड़ै न्यू खुला सिवाड़ा पड़्या था, कुरडी कारडी ना थी, पर इब तो ओड़ै बड़ी बड़ी कुरडी हो रही है। मेरा तो ध्यान कोनी बाबा। तो माई, एक बचा लो आप, एक न्यू बता दियो, आड़ै आपनै जोड़ां गेरया था, गोबर गेरया था, क्यां भभूति मिलाई गेर के आई है? सही बात सै। ठीक सै बाबा। मैं जिस तरह मेरे पुत्र नै आवाज दूंगा, वो मन्नै जरूर बोलेगा। अर चल, मन्नै वा जगह दिखा। ठीक सै बाबा, चलो। बाबा, मेरे तो किमे समझ में ना आंता। उस टाइम तो ये झाड़ बोझे, अर इब तो या कुरडी भी घणी ए बड़ी होगी। बाबा, बेरा नी मन्नै तो कड़ै बगाई। माई, कोशिश कर, याद जरूर आओगी आपकै। कड़ै तन्नै गोबर गेरया था, कड़ै अड़ंगा गेरया था। जे याद भी आ जाएगी तो उसका के पाओगा? ए, तू रहण दे, तेरे सारे बिघन बोएड़े हैं। आच्छी भली रोई थी मैं तन्नै, तन्नै करया मेरे घर का नाश। माई, यो अनर्थ बहुत बड़ा होया है। बाबा, मेरे मुंह जल्दी तै याद कर तू, तन्नै वा कित फेंकी थी भभूति? बाबा, मेरे ख्याल मन्नै आगै नै फेंकी थी बाबा। चलो गुरुजी, आगे चलो। चलो आगे। माई, याद कर। बाबा, मन्नै तो न्यू लागै है, मन्नै आड़ै सी के फेंकी थी, पर बाबा, या कुरड़ी तो इब घणी बड़ी होगी, इब क्यूकर टोवांगे। पर बाबा, थी आड़ै सी के वा। माई, घणा बड़ा अनर्थ कर दिया तन्नै, घणा बड़ा। भगतो, इसके नीचे बता दे। माई, आड़ै फेंकी थी। बाबा, आड़ै कितै होगी, इब इतना गोबर पड़ गया इसका तो ऊपर ढू लाग गया। मेरा तो बाबा समझ में ना आना। माई, एक बार फिर याद कर ले अच्छे तै, उरै फेंकी थी ना तन्नै? हाँ बाबा, मन्नै आड़ै फेंकी थी। साल पाछा आया है। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। पुत्र, अगर तू यहाँ है तो आवाज दे, आवाज दे पुत्र, आवाज दे मुझे। पुत्र, आवाज दे मुझे। गुरुजी, मैं यहाँ हूँ। गुरुजी, मैं यहाँ हूँ। गुरुजी, आवाज आवे है। हाँ। अड़े से आवे गुरुजी आवाज तो। गुरुजी, मैं यहाँ हूँ। यहीं है, यहीं है पुत्र। गुरुजी, मैं यहाँ हूँ। मंगवानी पड़ेगी। कसी ले आइयो जी। गुरुजी मन्नै देख लिया बेटा, अनर्थ कर दिया यो, अनर्थ। काढ ले हो। गुरुजी, मैं यहाँ हूँ। पदो। मन्नै हो लिए 12 साल। ओ हो लिए 12। गुरुजी, मैं यहाँ हूँ। बस बेटा, तुझे अभी निकाल लेंगे। गुरुजी, मेरे को बाहर काढ लो। गुरुजी मन्नै। गुरुजी, मेरे को बाहर काढ लो। बाहर काढ ले हो। भक्तों, निकालो इसनै। हो लिए 12 साल। गुरुजी। गुरुजी प्रणाम। गुरुजी, मैं 12 साल से यहाँ था, आप आए क्यों नहीं? पुत्र, मन्नै आण में थोड़ी देर होगी। गुरुजी, मैं कौन हूँ? मेरा नाम क्या है? पुत्र, तेरा नाम, पुत्र, तू साक्षात शिव का अवतार है और तेरा जन्म गोबर से हुआ है, इसलिए आज से तेरा नाम शिव गोरक्ष गुरु गोरखनाथ होगा। तेरा जन्म जन कल्याण के लिए हुआ है पुत्र, और तू इस नाथ पंथ को बहुत आगे तक लेकर जाएगा और तेरा नाम इस संसार में सूर्य की तरह चमकेगा। शिव गोरक्ष गुरु गोरखनाथ। चल। गुरुजी, नू ना लेकर जाओ, मन्नै अपनी गलती का पछतावा है गुरुजी, पर मेरा बेटा मेरी झोली में घाल दो। ना माई, इब यो तेरा बेटा कोनी, इब यो म्हारा चेला गुरु गोरखनाथ है। गुरुजी, मैं पड़ोसियां की बगाइयां में आ गई थी गुरुजी, नू ना करो, मन्नै मेरा बेटा दे दो गुरुजी। माई, ये तू खड़ी खड़ी रोवै है, तन्नै गुरुजी की भभूति पे विश्वास कोनी था के? बाबा, मन्नै विश्वास था, पर मैं तो इसकी बकाइयां में आगी, मन्नै के नू बेरा था। पर बाबा, मन्नै बहुत बड़ी गलती करी सै। और बाबा, मैं थारे पां पकड़ूं, मन्नै मेरा बेटा दे दो बाबा। ना माई, इब रोण तै कुछ कोनी होवै। वो तीर तो कमान तै छूट लिया, जो मेरा हाथ में था, वो मन्नै तेरे ती देण की पूरी कोशिश करी, फिर तू हकदार कोनी थी। शायद तेरे कर्म में यो ही लिख्या है। ना बाबा, नू ना कहो। बाबा, तम कहो ना गुरुजी नै, मन्नै मेरा बेटा दे देंगे। बेटा दिया था जी, तन्नै कुरड़ी में बगा दिया। बाबा। बेटा मांगे है। खाई क्यों तन्नै भभूति? हमने तो साक्षात तेरे ती उस शिव का अंश दिया था, फिर तन्नै संभाल के राखणा तो कोनी आया। और यो शिव का अंश आगे जाके दुनिया में नाम रोशन करेगा, खुद का भी और इस नाथ पंथ का भी। चलो गुरु। चलो। सारी गलती तेरी है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। मेरा बेटा दे दो, मेरा बेटा दे दो। मेरी इतने साल में मालिक ना छोड़ी, और वो भी मेरे हाथ से चले आ गया। मैं किसी माँ सूं। माई के, मेरी किस्मत में कदे संतान का सुख नहीं हो सकता। अब मैं बांझ ए रहूंगी, मैं बांझ ए रहूंगी। घर चल।